खम्मा घणी सा। आज मैं आपने फ्राई मिर्ची बनान बताऊं। इने बनावणो एकदम होरो है अन बनान इने आप कम कम 10 दिन राख सको। मिर्चों बनावण हारू मैं लिन्यो लगभग पाव डेढ़ पाव मिर्चों, जकोन धोन योरा गुंड तोड़ दिया है अन पानी पूरी तरह हुका दियो है। लूण, चमचे भरिया पीस्योड़ा धणा, चमचे भरी अमचूर अने तेल। सबऊं पहले आपे मिर्चां रे माथे थोड़ो थोड़ो चक्कू करन चीरो देवां। ई तो आपे चीरो नी देवां तो ही काई कोई जरूरी, पर इने मायने चीरो देणो है, मिर्चां फूटे नी, नी जण तलते टाइम मिर्चां फूट जावे अन उछळण नो डर रेवे। अन बीज इने मायने आपणे नी निकालना। ए मिर्चां घणी चरकी नी है, इन वास्ते बीज इने मोइज राखो। गैस माथे मैं लियो कड़ा लियो अन 3 टीपरी दियो है मैं सरसों रो तेल रो बघार। आप कोई भी तेल रो दे सको, पण इनमें सरसों रो तेल हीज बढ़िया लागे। तेल ऊनो होते ही घाल देवे मिर्चों। अन गैस ने एकदम होळे राखणो है। पूरे मिर्चों पे तलो जड़े गैस ने एकदम होळे राखणो है। अन लगतो इने मायने चम्मच ऊं कन फेरता रेवो, जको चारों कोनी में मिर्चों तली जावे। जद ए मिर्चों आधे एक तली जावे, वे टाइम इने मां घातो चमचे भरियो लूण, अन लूण घातने ही अपन इने लगतो चला परो तलने। गैस ने अपन ने पूरी टाइम होळे ही राखणो है। होळे गैस माथे हीज इने तलने। इने तलण में कम कम 8-9 मिनट लाग जावे। होळे होळे तलण हूं मिर्चों एकदम कंवळे पड़ जावे, मोय तो ये तली जावे। जदे तली जाई, पछे घातो पे अमचूर अने धोणा अने इने मिला देओ। अमचूर अने धोणा हेंगो लास्ट में नोखणा है अने 1 या 2 मिनट तक इने इनी तरह पाछो चला देओ। आप चाहो तो इनमें नींबू रो रस ही घात सको। लो सा, ए अपोरे फ्राई मिर्चों तैयार, हम गैस बंद कर देओ। जद ए मिर्चों एकदम ठाडे हो जावे तो इने कांच री शीशी रे मायने घात ने आप फ्रिज में 10-11 दिन तक राख सको। ए मिर्चों बनावणे एकदम होरे है अन घणी चीजों ही नी चाहिए। आप भी बनाईजो अन जीमजो। अन जे आपने मारो वीडियो हकरो लागे तो लाइक करजो अन सब्सक्राइब करजो।